हेलो गाइस, आज आम आसी जाइछु आउ थे जंगल को। आम सहित अच्छा माने मो सहित अच्छा पंडा बाबू से हाय। भारी लाज कर लाज कर लोक आपन को देखी आम नीलाद्री पंचायतर सागुआनी बड़ जंगल जोटा कि सारा विश्व आउटे सुंदर रास्ता जोटा पिचु खाली सरसर हो गड़ी जाऊँगी गाड़ी गाड़ी चलाइवा सहित आमती के मोबाइल धरिकी गाड़ी चलाइवाटा ठीक नुह। आपण मैंने के करेंगे गछ बचिले आम बचा जाते बहुत गुड़े आदिवासी अंचल अच्छी जोटा आपण मैंने देखी ना मुझे देखी बहुत गुड़े आदिवासी अंचल आदिवासी लोक बाली रास्ता जार टिके असावनता हेले बर्तमान गाड़ी एपट साइड ना एपट साइड की जापे आमर हेवी लाइसेंस वाला कैमेरा रे आप देखिपे मिरर रे मुहटी तार हसटा पूरा 1.45 लाख कि कहबी आग को रेट अधिक अच्छी तो आप गेस करें आम कौ जगह जाऊँ तो आम कहबूनी कसबुनि काले आप फाइनाली देखले जानीपारे आपण मैंने भी आसी थे ना विष्णु आसी थे बहुत थर आसती किसी नुआ कथा नुह बड़ बड़ ढीमा ढीमा रास्ता कि मोर N150 अवस्था शोचनीय एपटे पणस पणस एपटे आंब एपटे कइया सबू गछ एपटे परिपूर्ण जिते आप एपट को आसवे गोटे बैग धरी आसवे ना नेला बेलू असुविधा हम बेले बेले एपटे हाथी पलि आसती घर पाख पर्यंत तथापि लोक मैंने हाथी को निज परिवार मेम्बर हिसाब से नहीं चलती जेहेतु जंगल रोचंती समस्त सहित तो भल संपर्क स्थापन करने दरकार ना कौन कहते विष्णु आप किसी मतामत दिंतु मिरर रे आपण मुँह देखा कहतु आज्ञा निहाती आवश्यक जोर कहतु गाड़ी चला अच्छा ठीक अच्छे एपटे देखु सुंदर काजू बगीचा जिते आदिवासी माने जंगल रोचंती तो किसी जीविका थाए ना सी आई काजू उपर निर्भर करती जंगल उपर निर्भर करती आग को देखा सुंदर सुंदर काजू बगीचा गोटे माँ मैंने काठ धरी आसुंच घंटी जंगल भितर को आम प्रवेश करुचु
जोटा कि पूर्व थर विष्णु कही आई लव एडवेंचर किंतु फेरला बेले आई डोंट लव एडवेंचर बोली कही ଆରେ ସେ ପିଲାଟା ଦେଖା ହେଇଥିଲେ ମଝିରେ हाँ ହଁ କିନ୍ତୁ ଭାଇ ତମ ପାଦ ଦୁଲା ଦେଲନି ତମେ ଭାଇ से बहुत थर देखा କହିଲା ଆଜି ତ ବହୁତ ଦେଖା ହେଲାଣି କିନ୍ତୁ ଜଣଙ୍କ ଟ୍ୟୁସନ୍ କରୁଛି ତାଙ୍କ ଘରକୁ ଆସିଲା କାମ କରିବା ପାଇଁ गोटे खाली जंगल आउ जंगल जी आग्रह से डर पक्षी मानकर शब्द शुणी पारे गोटे जगह गाड़ी रखू गोटे पक्षी मानकर गोटे नवा साउंड नहीं जो अधिक शुभुथ वाव एमती जंगल बोधे आप बहुत कम देखी ना विष्णु शांति तो एक्चुअली एठी मिले एक्चुअली मोबाइल आउ गाड़ी जानवाहन जो कें कचर शब्द बहुत दूर रे अंचल जोड़ा को आपण मानक शांति देव जंगल भितर आम दुई जन आ कौन शब्द ना कौन लोक गहली ना जानू आग कौन अच्छी रास्ता तो देखा ना दर्शन ना माड़ी चली आम माड़ी चलीचु जदि बाट किए देखा हुआ आम पचार बाबू जो माल एरिया रोचे से गाँ एरिया जो मैंने गाँव रोचे चाहते आम कि बड़ सहर को गोटे देखी जो मैंने सहर रोचे आम बड़ बड़ सहर जो अच्छी राजधानी हो दिल्ली वगैरह सीआड़े जो मैंने से एरिया रोचे से जब विदेश जी आज जो मैंने विदेश रोचे से जानते आम कि इंडिया को आस इंडिया नेचर को आम एंजय करें आम कौदी को जाऊँ कौदी को तो मत लगुच सबुरी मुख्य देखिए लास्ट को लोक ये ही आसा चेष्टा करें सबुरी मूल तुम ग्यास अभाव तेलर अभाव समस्त ये रही था किसी अभाव अरे आमर भी स्टाफ मैंने अच्छा सी आमको कहती तुम यदि मैंने कौन जगह चाकरी कर कि न कर चाकरी कल ताले तुम चलीपर चाकरी न कल तुम चलीपर तुम बाहर को पड़े कि आम एरिया आम चाकरी करूँ बा न करूँ कि आम जंगल अच्छी आम से चलीजु आमको कौन आमको क्या डिपेंड करा दरकार नहीं जंगल अच्छी मैंने सब किसी आवर जंगल इज आवर तो जंगल को सुरक्षा देवा संरक्षण करवा संरक्षित रखा कौन सब रखिए तो एपटे बरपरा एबे जन देखा फरेस्टर भाई जी जंगल को सुरक्षा दौरान आमर भी रेस्पॉन्सिबल आम भी सुरक्षा देवा पूरा घाटी अंचल बापरे पहाड़ आम पूरा मध्य पाखक आसचे ना मध्य देश इे तले हाल
ବାଉଁଶ ଗଛ, କଣ୍ଟା ବାଉଁଶ। ପ୍ରାୟ ବାଉଁଶ ଗଛ ନା? रोड के अंदर जाना ए दीदी ବାଉଁଶ ଗଛଟା କେମିତି କଟା ହେଇଛି ରେ ସାଇଜରେ? ମୁଁ ତ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍, ତୁ ତ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍। ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି ଆଗକୁ। ଗାଡ଼ିରେ ତେଲ ବି ଲାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଗଡ଼େଇ ଗଡ଼େଇ ଯିବା ଆଉ। ଶଳା କେତେ ବାଟ କିରେ, ବିଶାଳ ବଡ଼ ରାସ୍ତା। ଏତେ ବାଟ ହେଲୁଣି ଆଉ ସେ ରାସ୍ତା ଆମକୁ ଜଣା ପଡ଼ୁନି, ଖାଲି ଜଙ୍ଗଲ ଆଉ ଜଙ୍ଗଲ। ଗୋଟେ ଜାଗାକୁ ଆସିବ, ଗୋଟେ ଘଟଣା ଘଟିବନି ଆଉ କେମିତି ଲାଗିବ, ମନ କେମିତି ପଡ଼ିବ? ନୂଆ ଜାଗା, ମନକୁ ବି ନୂଆ ଲାଗିବ, ନୂଆ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ। ଦେଖାଯାଉ, ଆମେ ପୁରା ପାହାଡ଼ର ପୁରା ଶିଖରରେ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲୁଣି। ତାପରେ ତଳକୁ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ, ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ପାହାଡ଼ର ଉପରକୁ ପଳେଇ ଆସିଲୁଣି। ଆଉ ବାଟରେ ଦେଖାହେଲେ ଦୁଇ ଜଣ ଭାଇ, ଯାହାଙ୍କ ବିଶ୍ୱାସରେ ଆମେ ଚାଲିଛୁ। କିନ୍ତୁ ଜାଣିନୁ କେତେ ବାଟ ଆହୁରି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ତଳେ ପୁରା ଘଞ୍ଚ ଘାଟି, ପୁରା ପୁରା ପାହାଡ଼ର ଉପରେ, ପୁରା ପାହାଡ଼ ଉପରେ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ, ଦେଖନ୍ତୁ ପାହାଡ଼ ଏଠି ପାଖରେ। ତଳକୁ ଅନେଇଲେ ମାନେ ଆଉ ରାସ୍ତା ଦେଖାଯାଉନି କିଛି ବି। ଜୀବନ ତ ଗୋଟିଏ ଭ୍ରମଣର ଜୀବନ, ସବୁବେଳେ ବୁଲିବାକୁ ଇଚ୍ଛା ହୁଏ, ଆଉ ବୁଲିଥାଉ ମଧ୍ୟ। କେତେବେଳେ କେମିତି ମିଳିବନି, ତେଲ ମିଳିବନି କୋଉଠୁ? ଛାଡ଼, କୋଉ ଗାଡ଼ିରେ ଅଛି? ବାଇକ୍ରେ ଭଲ ମିଳିବ। ଇଏ ହେଉଛି ମହୁଲିଆ, ଏଇଠି ହେଉଛି ମହୁଲିଆ, ଯୋଉଠି ନେଟୱାର୍କ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ହିଁ ରହୁଛି। ଆମ ଗାଡ଼ିର ତେଲ ଯେହେତୁ ସରିଗଲା, ଭାଇଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ କୁହାଯାଇଛି, ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଗାଡ଼ିର ତେଲ କାଢ଼ିଲେ ଆମେ ପିନ୍ଧି ଯିବୁ। ଏଇଟା ହେଉଛି ନେଟୱାର୍କ ଏରିଆ, ଯେଉଁଠାରେ କି ମୋବାଇଲରେ ବସିକି ଆପଣ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ବିଷ୍ଣୁ କେମିତି ଲାଗୁଛି? ଆମେ ବାଟରେ ହିଁ ଛାଡ଼ିଦେଲେ ସେ ଜାଗାଟା ନା? ଇଏ ହେଉଛି ଫରେଷ୍ଟ ଅଫିସ୍। ନାଲି ନାଲି ନା? ବର୍ତ୍ତମାନ ଗାଡ଼ିରେ ତେଲ ପଡ଼ୁଛି। ଗାଁର ସୁନ୍ଦର ପରିବେଶ,
ଯାହା ହଉ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ। ଏପଟେ ଧାନ ଚାଉଳର ବାହାରିବା ମେସିନ୍ ଲାଗିଛି। ଏପଟେ ହେଉଛି ଗୁହାଳ। ହ୍ୟାଲୋ ଗାଇସ୍, ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ଦେଖିବେ, ମୁଁ ଯୋଉଟା ଦେଖେଇବି ଆପଣ ଜାଣିପାରିବେନି, ମୁଁ ଦେଖିଲେ ଜାଣିବି। ଦେଖନ୍ତୁ କି ଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ, ସେ ଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆସିଯାଇଛୁ। ଗୋଟେ ନୂଆ ଜାଗା ଆଜି ଏକ୍ସପ୍ଲୋର କରିବା। ହାତୀଗଡ଼ା ଏ କୋଉ ଜାଗାଟା ନା କଣ? ୱାଓ, এই ଜାଗାଟାର ନାଁ ହେଉଛି ହାତୀ କ'ଣ ଗଡ଼ିବ ନା ଗଡ଼ା? ହାତୀଗଡ଼ା। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଜାଗା। ବିଷ୍ଣୁ ଭାଇ ଦେଖିବେ। ସେ ଠିଆ ହେଇ ଗାଧେଇବ। ବିଷ୍ଣୁ ବାବୁ ସିଧା ଠିଆ ହେଇପାରୁନାହାନ୍ତି, ହାଇ କରିଦିଅ। ଇଏ ହେଉଛି ସେଇ ଜାଗା ଯେଉଁ ଜାଗାକୁ ଦୀର୍ଘ 3-4 ଘଣ୍ଟା ପରେ ଖୋଜିଲା ପରେ ମିଳିଲା। ଆଉ 3-4 ଥର ବାଉଳାରେ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ବି ପଳେଇଛୁ। ଆଉ ସେଇ ଜାଗା ଦେଖିବା ପାଇଁ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ପଳେଇଛୁ, ଯେଉଁଥିରେ କି ତେଲ ସରିଗଲା ମାତ୍ର ଗାଁ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ। ସେ ଏମିତି ଗୋଟେ ଗାଁ ଯେ ଏତେ ଦୂର ଆସିଲା ପରେ ବି ମାନେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ କୌଣସି ଗାଁ ନାହିଁ, କେବଳ ଗୋଟିଏ ଗାଁ ଅଛି, ସେଇଟା ହେଲା କ'ଣ ମହୁଲିଆ। ବହୁତ ବଢ଼ିଆ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ। ଭାଇନା ଦେଖିକି ପଡ଼ିଯିବ ନହେଲେ ଗଳିକି। ଏଇ ତ ପଇସା। जा जा भीतर जा, भीतर जा, भीतर जा।
ଗୋଟେ ବହୁତ ଦିନର ଆଶା ଆଜି ପୂରଣ ହେଲା। ବହୁତ ଦିନ ହେଲା ଭାବୁଥିଲୁ ଆମେ ଏଇ ଜାଗାକୁ ଆସିବୁ ବୋଲି। ଆଜି ବହୁତ ଦିନ ପରେ ଏଇଟା ପୂर्ण ହେଇଛି। ହାତୀଗଡ଼ା ମୋବାଇଲରେ ପାଣି ପଡ଼ୁଛି ଭାଇନା, ମୋବାଇଲରେ ପାଣି ପଡ଼ୁଛି। ଦେଖନ୍ତୁ ଗାଇସ୍ କି ବଢ଼ିଆ ସୁନ୍ଦର ୱାଟରଫଲ୍, ଯେଉଁଟାକି ଆମର ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଅଛି। ବହୁତ ପରିଶ୍ରମ ପରେ ଆମେ ଏଠିକି ଆସିଥିଲୁ, ବହୁତ ଖୋଜାଖୋଜି ପରେ ଆମେ ଆସିଲୁ, ପହଞ୍ଚିଛୁ। କେତେ ସୁନ୍ଦର ଭ୍ୟୁ। ଆସନ୍ତୁ, ବୁଲନ୍ତୁ, ମଜା ନିଅନ୍ତୁ।